गुटा वर्ष खटी जइतनु देखुन देखुन मते दुईटा हेले न ई बहु के हाले छुआ पिला ने हेते हां मते हबा काकू ना हेले जे कार चिंता करछ এটা 3 নম্বর কাজুড়ি করা হইছে केता करी घर संसार करबा तार घयता धन्य जे रखिचे बहु के मां पर दात्री के हैं आलो पिरती के निंदा करछु केता एमर पिरती के निंदा करछु केता लो कांडेरी सुनो राधिका मां मन देई सुनो राधिका एमर पिरती के निंदा करछु केता इमर पिरती के निंदा करछु केता लो कांडेरी सुनो राधिका मां मन देई सुनो राधिका मन के लागू छे जीवे हौसला तो हसी ना गो आलो व्यासदेव हरिण ज्ञानी लो भाई बो रंबीले पूर्णिमा भाई बो हरिले पुणी व्यासदेव हरिण ज्ञानी लो भाई बो रंबीले पूर्णिमा भाई बो हरिले पुणी व्यासदेव एडे बड़ ज्ञानी तांकर भाईबर संगे रमण कला सेटा चलला और तमर बहु गा पिलान के गला नै चलु छी गमे म या बहु देखु छ ताको देड़ सुरमा कोने ताको रमण हेले जे मा गो ताकोरा चलु जा बरे मोटा गला पाटा छोटा 150 ओए हमर मनो নাই सेति लगी केनता है छी जानि छत ई पंडु दुष्ट राष्ट्र हइले प्रकट और महाभारत अटे बारतालो कांडेरी सुनो राधिका मा मन देई सुनो राधिका एमर पिरती के निंदा करूछ केनता इमर पिरती के निंदा करूछ केनता लो कांडेरी सुनो राधिका मा मन देई सुनो राधिका तांकर भाईबर संगे रमण कला सेटा चला और तमर बहु गा पिलान के गला नै चलु छे का और सेटा वाला पिला ठाने एडकी थिला आगे पिला संगे बुट्टी बुलेट गाड़ी रे गला के बड़े लागुथिला तोते और एहे दे जनता पिला यारा सारा टिघला केते बाउनु छे और जदी भी हेटा तमर मन के नहीं एडे बड़ संसार मध्य रे पांच टा पति पांच टा घय ताकर जन हले भी सत्य रहै जानि छ के जे कहबे त कह 20 पे खाई नाला फचे पे कर के कथा हरे हां करता गो मां हां मामू के पांच टा पति करि छ जानि छ आलो गो माता द्रौपदी कुंती लो जने जाय पांच पति मां जने जाय पांच पति ई गो माता द्रौपदी कुंती लो जने जाय पांच पति मां जने जाय पांच पति आ सतीरा गणना भारतर कथा एमर सतीरा गणना भारतर कथा और मना भाबुथिबु कुनार लेखा कोना जा करते ता हो छ कोना बनी पर सियोसी को कोना बसी आलो सतीरा गणना भारतर कथा आ सतीरा गणना भारतर कथा और मना भाबुथिबु कुनार लेखा ए तुम्हें मने तो थिबो कुनार लेखा रे कांडेरी सुनो राधिका मा मन देई सुनो राधिका नुन मिर्चा किछि ना लगे कच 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 खाला डगर खाइबू कुछ खाला डगर खाबू और चालो देखबो पिला आघर भलिया नै न केते केते धन केते केते संपत्ति केते केते गाड़ी केते केते
হগি দেবু খাই আ? আবু আগো তোর কথা বলে টর করছন জানছু মুই ভুরতেই তিনি ন আসো আসো আ? नहीं जाओ मैं এ জীব কি নেই नहीं जाऊं নিজ जैसे न तमक्रा আ? से बाबू घर को बोलबो के तमर माई घरे पर ना आसी पार न बाबू हाँ। आ तो बे निजे ही बोलबो এ মা বাবু আইবে हां আজকা কি কালকা आज आसबे হেতি লাগি মামু কথারা কহসন যে করছি কাম করবু নিরাশা নে হবু নিরাশ নে হবু এতি ঔষধ নাই কমই কাহালা কইছে জানিছ কা কাজে মতে মাই বলবি হ্যাঁ। আজ কহি পঠালি যে কাহালা মতে মাই বলবি আর কান্দা কথা মানে এন্তা লেখিছন যে হ্যাঁ। আলে দেখ মানে তুই কোন কথা আমি আর পচমি না পুরা এ নাই পচাব কোচা রখি দেব 4 দিন বয় তোর জীবন না গন না ইনো না মুমু মামু মামু সত কথা পিলাকে কই দামি তো হ্যাঁ মামু নাই পত্যে ব্রহ্মাশ্বরী নে আমি বুঝালে কেনে বুঝবা হেলা এটা শির লক্ষ্মী গুড়া ঠেলালো আজ নি হেলে কাল পস্তাব এই দুতির কথা মনে হেতাবো হেলে করবা? যাইতিলে ভলো হেই থামতা কাম করবা ঠেলা বাকে পড়ুছে মন নাই এ পিলা চল জিমা মামু আলো দুতিকা বইলে যাউছি মই মোর বড় সজনে মানিল নাই এ মাতুড়ি রাধিকার তেরে উত্তর আগলা বাটে তোতে মারুটা কোন লোক ଯିବା ବୁଢା ହୁଡାର তোতে কৌথিনি কি নাই গো এটা ধনা নাই কरू লাগে উসাসিয়া ধনা বইলু এন্তা অপমান তু আর অপমান নাই জানুছু টোকা পাগি জানা পা মুই মাগি পছা খাইমি আর এন্তা কামর জীবন থিবা তো নাই করে মামু যেইটা অপমান কে দেলা বলি ভাবুছু সে বংশী ধারি যেন বংশী ফুরফুর ফুরফুর যেন ফুকুতিছি তাকা আগ মতে দেলা অপমান কিসলাউ তোর ফেনে কে কয়ে বুটিকে আগ মতে দেলা অপমান এসে তো কৃষ্ণচন্দ্র ভগবান অটে গো তাঙ্কর নাম এসে তো কৃষ্ণচন্দ্র ভগবান অটে গো তাঙ্কর নাম মতে দেলা অপমান সংসার সবু পছে কাম করবু হেলে গুটে কাম নাই করবু কা কাম জানিছু আগ বিন জামিন মজাতি মনা করিছ নগতি গো এ সতে মনা করিছ নগতি ই অমিন জামিন মজাতি মনা করিছ নগতি গো এ সতে মনা করিছ নগতি হিমদস্তিরে আসিଥିଲି বৃথা হেলা পরিশ্রম হে মুই তো মধস্তিরে আসিଥିଲି বৃথা হেলা পরিশ্রম মতে দেলা অপমান চাল কহে মাছ